नमस्कार, हम निपुण सिंह रउआ देख रहल बानी BMN सारण। आज हम बगावड़ा पंचायत में बानी, जहाँ रउआ देख सकतानी कि दुर्गा पूजा के आज लास्ट दिन है, विजयदशमी हवे। विजयदशमी के दिन प्रथा चलेला अपना कि यहाँ की रावण के पुतला दहन कइल जाला। रावण के पुतला दहन करे के पीछे भी एगो कारण होला कि कहल जाला कि असत्य पर सत्य के विजय पावल जाला, बुराई पर अच्छाई के जीत पावल जाला। वो चीज़ के जौन प्रथा बा अपना कि ओकरा के चलावल जाता। देखी कि बगावड़ा में 25 फीट के लंबा रावण के आज दहन कइल जाई। देखी कि सब लोग एमे जुटल बावे एकरा के आयोजन के सफल बनावे खातिर। कहल जाला कि बहुत लोग कहेला कि रावण के बार बार काहे जलावल जाला। रावण ब्राह्मण रहलेन, रावण ज्ञानी रहलेन, लेकिन हम कहें कि रावण ज्ञानी रहलेन तो ज्ञानी भी रावण हो सकेला, ई बात भी कहे के चाही रउआ। रावण ज्ञानी रहलेन ई तो सही बात बा, वो समय में रावण से ज़्यादा ज्ञानी केहू रहे ना, लेकिन ई भी कहे के पड़ी रउआ कि उतना ज्ञानी होते हुए भी वो रावण रहलेन। वो रावण के सोच के मारल जाला। हई पुतला के आग लगावे के कारण होला, दहन करे के कारण होला कि वो सोच के जो रावण के अंदर के सोच रहे ओकरा के मारल जाला, ओकरा के जलावल जाला। ना कि कोनो माने ब्राह्मण लोग अगर पंडित जी लोग सुनत होखे लो तो हमारा बात के बुरा मत माने लो। बार बार विरोध भी कइल जाला कि रावण के पुतला काहे बार बार जलावल जाला, लेकिन रावण के अंदर के सोच के जलावल जाला, ना कि रावण के जलावल जाला। आई एजा जे आयोजन करता बा ओकरा से जानल जाई कैसे ई बगावड़ा में कब से ई प्रथा चलता, कैसे का होता है। रउआ देख सकतन कि एजा तमाम प्रकार के में ई सब बम बांधल जाता है, रॉकेट पुली बांधल जाता है। रउआ देखी एकरा अंदर कम से कम 10-20 हज़ार से ऊपर के बम पड़ाका में बांध दिहल बावे। आई शेरा जी बानी, यहाँ से जानल जाई ई प्रथा कब से शेरा भाई चलत हवे। तो 8वां साल हटे। सबसे पहले तो और चैनल के हम धन्यवाद देम कि रउआ जी अइनी आ ई बगोरा पश्चिम टोला काली मंदिर के जौन प्रांगण में रावण जलेला जी, ओकरा के रउआ अपना चैनल के माध्यम से सब लोग के पास पहुँचावे के कोशिश कैनी। पहले रउ चैनल के धन्यवाद देतनी। ई करत 8 साल हो गई जी, ई 8वां साल जी। आ यहाँ पर सब नवजुवक लोग बाटे, यहाँ के जितना भी लोग बाटे बहुत अच्छा से सहयोग भी करेला। आ सबसे ज़्यादा तो हम प्रशासन के धन्यवाद दें कि प्रशासन आके हमनी के सहयोग करेले। आ इसमें कम से कम नहीं हो तो 10,000 के आसपास में भीड़ जुटेला। तो हम यह कहें कि जे भी ये जी दर्शक आवे वो यहाँ शांति बनाए रखे। हम हाथ जोड़ के यह प्रार्थना करें जे भी माई बहन चाचा चाची जे भी आई यहाँ शांति बना के रखी। चाहे यहाँ तो बहुत तरह के भी व्यवस्था होला, जितना भी हमार नवजुवक साथी लोग बाटे अच्छा तरीके से व्यवस्था करेला। ये हम अच्छा, एकरा पीछे एगो कहानी पता चलेला का जने रउआ बतावे में असहज महसूस करी, लेकिन एकरा पीछे एगो कहानी बा। उ कहानी का बा ई रावण के पुतला दहन करे के पीछे? रउआ से पहले भी बगावड़ा में बहुत लोग बा, बहुत सामाजिक कार्यकर्ता लोग भी बा, बहुत अच्छा लोग बा जौन की ये कार्य के उठा सकत रहे, लेकिन बगावड़ा में ये 8 साल से एकर आयोजक करता रहुए बानी। एक पीछे के कहानी का बा? एकरा पीछे बाकी हमार पत्नी एबरा तो नहीं खी, बनारस के रहली। बनारस में हमेशा रावण दहन के पुतला जलेला दशहरा में। तो बार बार हमरा से बोलस कि बनारस चलल जाओ देखे, यहाँ कोनो ऐसा तरह के व्यवस्था नहीं के होत, दशहरा के मेला यहाँ ना लगेला। तो हम कहनी कि ठीक बा तू कहलू, हम कोशिश करते। तो वो बरा से ही जलता। देखिए एजा कितना बड़ कहानी उभर के सामने आवता। ई शेरा भाई बानी, यहाँ के बहुत अफसोस बा कि आज यहाँ के पत्नी यहाँ के साथे नहीं की। यहाँ के पत्नी बोलले रहनी यहाँ से कि दशहरा के मेला एजा बगावड़ा में निमन नहीं खेला गत से बनारस मिशन के चल जाओ, बनारस के ही वहाँ के रहनी। तो यहाँ के कहनी कि मेला तो लगावला अपना बस के चीज़ बाबे, रावण के पुतला के दहन हमीसन के यही जी कल जाई आ उहे यहाँ के लेके उठनी। आज वो चीज़ के पूरा बगावड़ा गाँव रउआ देख सकतानी कि हेने देखाई
पूरा बगावड़ा गांव ये चीज के सहयोग करेला यहाँ के साथे साथे। आ एह बेरा इ प्रथा ऐसा चल गई बा बगावड़ा में कि एजा कम से कम 20 से 25 हजार लोग आवेला शाम के टाइम में। रहुआ के हम शाम के टाइम भी लाइव दिखावे के कोशिश करें मैं दिखाएं, लेकिन तो यहाँ के शुरुआत कर देनी ये चीज़ के अपना बगावड़ा में ही। आ बगावड़ा जौन पश्चिम टोला काली माई रहुआ सामने देखो तनी काली माई बानी, यहाँ के प्रांगण है, ये सामने अनन्या विवाह भवन भी बावे। ये मंदिर के प्रांगण में ही रावण के पुतला दहन कइल जाला। आ ई बगावड़ा गांव पूरा ये चीज़ के शेरा भाई के जौन कार्य कइल बा, एकरा के बगावड़ा के जितना नवयुवक बाड़े सब कोई एकरा के बहुत अपना दिल से लेहला का ये चीज़ के इतना सहयोग करेला जौना के ई जीता जागता अभी रहुआ सबूत देख सकतानी। पूरा बगावड़ा के युवा एजा बाड़ेन आ ये चीज़ के लेके अपना युद्ध स्तर से ये चीज़ के लेके अपना से करेनी। आई एगो आवरी एजा के भूतपूर्व प्रत्याशी मुखिया जी बानी बगावड़ा के, वहाँ से के जानल जाई कि ई कार्यक्रम के कैसे सफल बनावल जाला, कैसे कार्यक्रम के सफल बनावल जाला। सबसे पहले आपका बहुत बहुत धन्यवाद। राउर बहुत बहुत धन्यवाद के रुआ पात्र बानी कि पहिलका बार ये कार्यक्रम के पिछला 8 साल से पश्चिम टोला बगौरा पश्चिम टोला काली माँ के स्थान पे ही शेरा भाई ऐसा मिल के पूरा युवा साथी गुड्डू भैया, शम्भू बाबा, उदय चाचा, पूरा मतलब दोनों टोला बगौरा के पश्चिम टोला के पूरा लड़का लोग के कमेटी में जितना बा, सोनू मोहित सब ऐसा मिल के बहुत सारे लड़का बा लोग एक प्रोग्राम के स्टार्ट करी। मगर पहिलका बार रउआ माध्यम से ई पूरा मतलब बड़ा लेवल पे एकर प्रचार प्रसार होई आ दूर दूर तक जाई। आ ई बिल्कुल होके के चाही, ई हमनी के एगो नया प्रयास पूरा लोग के रहे। आ ई एगो कोनो टोला केहू पर्टिकुलर एगो विशेष व्यक्ति के कोनो प्रोग्राम ना, ई गांव आ पूरा पंचायत में, बल्कि एहने आसपास के 10-20 गो गांव में एगो ई पहिलका बार शुरुआत भई। आज भी बहुत आसपास में 5 किलोमीटर रेडियस में ऐसा कोनो प्रोग्राम ना हो। ऐसे एकरा में सामूहिक प्रयास से एकरा के आरू विस्तार कइल जा सकता, एक रूपरेखा आरू भव्य बनावल जा सकता। आ एकरा में बहुत कुछ मतलब सुंदर करके एकरा के एक रूप आरू बड़ा लेवल पे प्रस्तुत कइल जा सकता। एमे राउर भूमिका पहिलका बार बहुत बावे कि केहू आके आरू कम से कम ए पर सवाल जवाब करता। तो एकरा से हमरा खुशी बा कि ये रावण दहन के प्रोग्राम के आरू भव्यता मतलब सामने आई और तनी ढंग से एकरा के हमनी के आरू प्रस्तुत कर पाए। गांव जवार के लोग के दर्शक के का कहे के चाहेम? हम कहे के चाहेम कि ई एगो मतलब कम से कम 5000 वर्ष पहले से राम और रावण के मतलब ई श्री राम जी के और रावण दहन के ई प्रोग्राम आई ऐसे बा हमनी के मनावते पूर्वज से सब देखते करके चलल आवता इंसान। एगो ई प्रयास छोटा सा बा, एमे सारा गांव के आसपास के लोग पूरा बढ़ चढ़ के हिस्सा ले और सहयोग करे एकरा के आरू एगो रूपरेखा एकर बड़ा बृहद रूप में उभर के सामने आवे। एकरा खातिर हम चाहेम कि एमे सारा लोग बढ़ चढ़ के हिस्सा लेके हमनी के मतलब हौसला अफजाई करे आ एकरा के एगो प्लानिंग के तहत ढंग से करे। एमे सामाजिक लोग के, एमे राजनीतिक लोग के, एमे समाज में जे अच्छा कुछ कैले बा पद प्रतिष्ठा पे बा वो सब के बढ़ चढ़ के सहयोग जन छोटा लेवल पे मिलता है बड़ा लेवल पे मिले। एकरा के एगो हमनी के जैसे हमनी के जगह के कमी हो जाला तो वो टाइम पे बहुत मतलब जरूरी बा कि थोड़ा सा हमनी के सुनियोजित प्लानिंग करके 15-20 दिन पहले एकरा के एगो छोटा सा कमेटी हमनी के कर दी सन। आ एमे बहुत योगदान हेदे हमार बड़े साथी आरू हमार दोस्त शेरा भाई, इनकर भी बहुत ज्यादा योगदान बा। संजीत जायसवाल उर्फ शेरा जी ई शुरुआत कैले रहे में शंभू बाबा पूरा मोहल्ला के ए मोहल्ला से लेके वो मोहल्ला सब लोग के मतलब एगो अथक प्रयास बा। मगर हम चाहेम कि एमे एगो ढंग से प्रयास होके और एकरा के आरू बड़ा रूपरेखा देहल। एकर टाइम टेबल का बावे, को बजे दर्शक आ सकता रे देखे खातिर जनता? एमे दर्शक इनकर हुटर बाजे लगी अपने ही खूब मतलब बढ़िया से सारा जगह तो लोकल में सुनाई पहले बड़े धीरे धीरे 8 साल में ही आसपास के 5-10 किलोमीटर क्षेत्र में चल गई। हाँ। एकर मैसेज 3-4 दिन से चूंकि हर जगह जाके बोले ले तो बगौरा एगो चूंकि पूरा आसपास के क्षेत्र के राजधानी है तो सब जगह लोग घूमे वाला तो सारा लोग के धीरे धीरे 4 दिन में इनकरा माध्यम से पता चल गई बा कि जो एगो रावण दहन वाला जन प्रोग्राम बा वो हुई।
ई प्रोग्राम शाम के 5 बजे से लेके 8 बजे के बीच में, मुख्यतः 6 बजे से 7 बजे के बीच में ही ये जो है रावण दहन के प्रोग्राम होकेला। हमनी के प्रयास बा, प्रशासन के भी एमे सहयोग मिलेला, एमे पूरा गांव के लोग के सहयोग बा। ओकरा कारण से हमनी के एकरा के सफल करानी सन। 8 साल में अभी कोनो एगो छोटा मोटा कोनो घटना नहीं के घटल। उम्मीद बा कि हमनी के एकरा के माई के कृपा से बहुत बढ़िया एकरा के रूपरेखा एक दिन हमनी के देम सन। एमे राउर भी सहयोग अनिवार्य बा। रउआ बगावड़ा पश्चिम टोला जौन ई काली माई के प्रांगण बा, एजा रउआ आई जहाँ अनन्या विवाह भवन विवाह जौन थी बगावड़ा से पकड़ी रोड जौन जाला उस रोड में शाम के 6 से 7 बजे के बीच में आई रउआ रावण के पुतला दहन के आके आनंद ली, मेला के आनंद उठाई। एमे देखी बगावड़ा पूरा सहयोग में बावे। वीडियो अगर रउआ अच्छा लगता है तो कमेंट करी, लाइक करी, खूब से खूब शेयर करी, शाम के आके मेला के आनंद उठाई।